जमियत उलमा इस्लाम के सरबराह मौलाना फजलुर रहमान जो चवण है इमरान खान हारायो नाहे पर ज़िल्लत ऐं ख्वारी से भजी वो है। क़ौमी असम्बली में अपोजिशन की बेएतमादी रिथ रद्द थियण ते रद्द अमल जो इज़हार कंदे मौलाना फजलुर रहमान जो समूरी क़ौम जाने थी त तहरीक जैली वज़ीर आज़म ख़िलाफ़ क़ौमी असम्बली में बेएतमादी रिथ एजेंडा ते हुई पर हर गैर लागापियल ख़त जो सहारो वठी करे एजेंडा के नज़रअंदाज करे बेएतमादी रिथ के रद्द करण की किरियल हरकत कई वई ऐं पूरे मुल्क के एक सियासी बहरान ॾांहुं धिकियो वियो आहे। तारीख़ में पहिरियों भेरो एतिरी ज़िम्मेवार उहिदे तां एतिरी वॾी चिराए ॾिठी वई आहे। हुन चयो त अॼु जेको कुझु थियो इमरान खान डिक्टेटरनि खे पोइ ते छॾे ॾिनो, हुन हारायो नाहे पर इंतिहाई ज़िल्लत ऐं ख्वारी सां भॻो आहे। इमरान खान कोशिश कई त मां जंहिं घर में न रहां उतां जा दर भितियूं थांव ऐं ॿियो सामान टोड़े वञे अहिड़ो कमु बेवकूफ़ी करे सघे थो। संदसि चवणु हो त हर क़ौम खे आगाह करे थो त हीउ माण्हू पंहिंजी दिमाग़ी ऐं ज़हनी कैफ़ियत की बुनियाद ते मुल्क जो वज़ीर आज़म बणजण जी सलाहियत नथो रखे। नाजायज़ रस्ते सां इक़्तिदार में ईंदड़ नाजायज़ रस्ते सां भॼी वियो पर अपोजिशन की बेएतमादी रिथ पंहिंजी जाइ ते क़ाइमु आहे।